सानाम को जोहार इन छोटूलाल गोमके आपे पे नेलेत कना छोटूलाल गोमके यूट्यूब चैनल जहां को नवा वीडियो पे नेलेत कना उनको कोठेन अरदास नवा वीडियो मुचाद हाबि नेल पे तबे एना वीडियो रेना जोश पे बुझो दाड़ेया और बाम पे बुझो दाड़ेया खान कमेंट काते आपे को कथा पे बाडाय होचो दाड़ेया जोहार। राहा आड़ांग बांग्ला हिंदी और सान्ताली अदो राहा आड़ांग सरबर्न हिंदी ते सरबर्न बांग्ला हिंदी सान्ताली ओदो उनका हिवा ओ आदो आक ना नवा दो रसोई उन दीर्घई तो रसोई दीर्घई आदो बांग्ला ते ओदो उनका हिंदी ते ओदो उनका और सान्ताली ते दो कैपिटल ओ उनका और जहाँ रनिंग स्क्रीन स्मॉल लेटर का हो बांग्ला ते ओ आदा आकार ते चिन्ह ते कना रूप ते चिन्ह नादा हिंदी रिया आ नादा आकार ते और सान्ताल रिया आकार कैपिटल अक्षर नादा स्मॉल लेटर छोटो हाथे रसोई हो उनका गे बांग्ला ते रसोई बांग्ला रिया रसोई का रिया चिन्ह नादा हिंदी ते रसोई हिंदी रिया रसोई का चिन्ह सान्ताली ते बड़ो हाथे ई यार छोटो हतेरी कागे बांग्ला ते दीर्घई अदो दीर्घई बांग्ला रे दीर्घई रे चिन्ह कना हिंदी रे दीर्घई हिंदी रे दीर्घई चिन्ह ते नवा हो ई बड़ो हतेरी छोटो हते ई रसु दो बांग्ला रे रसु न उकार ते बांग्ला रे उकार ते नादो चिन्ह ते हिंदी रे उकार रे चिन्ह और सान्ताली रे कैपिटल अक्षर बड़ो हातेर छोटो हातेर रसो रे दीर्घ पूरिया बांग्ला रे दीर्घ नादो चिन्ह ते कना दीर्घ रे चिन्ह हिंदी रे रसो दीर्घ हिंदी रे दीर्घ रे चिन्ह नादो सान्ताली ओडे हो रसो रे हो होंगे और दीर्घ रे हो होंगे ठीक है इन टाइम आरको नवा बांग्ला ते नवा दो री कना बांग्ला रे चिन्ह री चिन्ह आदे हिंदी रे री चिन्ह री ते नवा री रे चिन्ह या सान्ताली ते ये ई री उनका गे बांग्ला रे ली तो बांग्ला रे ली ते हिंदी रे ली रे चिन्ह थे द ली और ई ली उनका गे ए वहाँ ए कार चिन्ह एकार चिन्ह ए वहाँ हिंदी ते ए हिंदी रे एकार चिन्ह सान्ताली ते ए ओई कना नवा दो बांग्ला ओई बांग्ला रे ओई का रे चिन्ह हिंदी ओई का रे चिन्ह सान्ताली ते ओई ओ ई ओई ओना को री ली ए ओई वहाँ दो चिन्ह ते बांग्ला रे री हिंदी दे ली रे चिन्ह इधर रे चिन्ह वहाँ दो ओई रे चिन्ह इंग्रजी ते री रे चिन्ह उनका हिंदी रे चिन्ह उनका ये रे चिन्ह उनका ओई रे चिन्ह उनका रनारी दातेरी ली ए ओई रिया ओ कना बांग्ला रिया ओ कर तो हिंदी रिया ओ कर और सान्ताली रिया ओ नवा दो बांग्ला रिया ओ कर ये दो बांग्ला रे ओ कर रिया चिन्ह ते हिंदी रे ओ अने दो हिंदी रे ओ कर रिया चिन्ह
और संताली ते ओम दो ओम कन ओ ओ ओ ओ या तो उनका नोआ को दो राहा आड़ांग कना नोआ को दो राहा ठीक है जहाँ को बापे बुझ दाड़े कान खाए कमेंट करते बढ़ाई हो पे चिल्का पे बुझ दाड़े कान बांग्लाते को हिंदी ते को अब संताली ते बड़ो हातेर को अब छोटो हातेर को बांग्ला ते बड़ो हातेर को हिंदी ते को संताली ते बड़ो हातेर को संताली ते छोटो हातेर को आगे बांग्ला ते गो हिंदी ते गो संताली ते बड़ो हातेर गो छोटो हातेर गो बांग्ला ते गो हिंदी ते गो संताली ते बड़ो हातेर गो संताली ते छोटो हातेर गो मो बांग्ला ते मो हिंदी ते मो नोआ दो मो बड़ो हातेर संताली ते मो आर संताली ते छोटो हातेर मो दो नको हुयुग कना बेंजोड़ बोल बांग्ला ते चो दो हिंदी ते चो दो संताली ते बड़ो हातेर चो संताली ते छोटो हातेर चो आगे बांग्ला ते छो हिंदी ते छो संताली ते बड़ो हातेर छो संताली ते छोटो हातेर छो बांग्ला ते बुर्गोजो हिंदी ते बुर्गोजो संताली ते बड़ो हातेर जो बुर्गोजो संताली ते छोटो हातेर जो उनका संताली ते सॉरी बांग्ला ते झो हिंदी ते झो संताली ते बड़ो हातेर झो संताली ते छोटो हातेर झो उनका इño बोस्ता गुगु इño अदो इño हिंदी ते इño संताली ते बड़ो हातेर इño संताली ते छोटो हातेर इño बुझो क्या पे बापे बुझो दड़े कान है कमेंट रे कमेंट करते पे बढ़ाए हचो चो छो बुर्गोजो झो इño ठीक है बांग्ला ते तो हिंदी ते तो संताली ते बड़ो हातेर तो संताली ते छोटो हातेर तो उनका बांग्ला ते ठो हिंदी ते ठो संताली ते बड़ो हातेर ठो संताली ते छोटो हातेर ठो उनका आगे डो बांग्ला ते डो हिंदी ते डो संताली ते बड़ो हातेर डो संताली ते छोटो हातेर डो उनका आगे ढो ढो बांगाली बांग्ला ते हिंदी ते ढो संताली ते बड़ो हातेर ढो संताली ते छोटो हातेर ढो उनका आगे मूर्धन्य बांग्ला ते मूर्धन्य हिंदी ते मूर्धन्य संताली ते बड़ो हातेर मूर्धन्य आ संताली ते छोटो हातेर मूर्धन्य है ना तो ठो डो डो मूर्धन्य अद हिंदी ते अद संताली ते बड़ो हातेर अद संताली बांग्ला ते तो हिंदी ते तो संताली ते बड़ो हातेर तो संताली ते छोटो हातेर तो बांग्ला ते तो
हिंदी ते थो, सानताली ते बड़ो हातेर थो, सानताली ते छोटो हातेर थो, बांग्ला ते दो, हिंदी ते दो, सानताली ते बड़ो हातेर दो, सानताली ते छोटो हातेर दो, बांग्ला ते धो, हिंदी ते धो, सानताली ते बड़ो हातेर धो, सानताली ते छोटो हातेर धो, नोवा दो दोन तोनो, बांग्ला ते दोन तोनो, हिंदी ते दोन तोनो, सानताली ते बड़ो हातेर दोन तोनो, सानताली ते छोटो हातेर दोन तोनो। उनकागे बांग्ला ते को, हिंदी ते को, सानताली ते बड़ो हातेर तो, सानताली ते छोटो हातेर को, बांग्ला ते को, हिंदी ते को, सानताली ते बड़ो हातेर को, सानताली ते छोटो हातेर को, उनकागे बांग्ला ते बो, हिंदी ते बो, सानताली ते बड़ो हातेर बो, सानताली ते छोटो हातेर बो, भो, बांग्ला ते भो, हिंदी ते भो, सानताली ते बड़ो हातेर भो, सानताली ते छोटो हातेर भो, बांग्ला ते मो, हिंदी ते मो, सानताली ते बड़ो हातेर मो, सानताली ते छोटो हातेर मो, तो थो दो दो दोन तोनो, पो फो बो बो मो। बुझो ना तो यहाँ को बापे बुझो दाड़े खाए दो कमेंट बॉक्स रे कमेंट करके बाढ़ा बांग्ला ते अंतुस तू जो, हिंदी ते अंतुस तू जो, सानताली ते बड़ो हातेर जो, सानताली ते छोटो हातेर जो, रो, बांग्ला ते रो, हिंदी ते रो, सानताली ते बड़ो हातेर रो, सानताली ते छोटो हातेर रो, बांग्ला ते लो, हिंदी ते लो, सानताली ते बड़ो हातेर लो, छोटो हातेर लो, बो, बांग्ला ते बो, हिंदी ते बो, सानताली ते बड़ो हातेर बो, सानताली ते छोटो हातेर बो, ताले बसो, बांग्ला ते ताले बसो, हिंदी ते ताले बसो सो, सानताली ते सो बड़ो हातेर सो, और सानताली ते छोटो हातेर सो, उनकागे पेट काटा मूर्धन्य सो, हिंदी ते पेट काटा मूर्धन्य सो, सानताली ते बड़ो हातेर सो, सानताली ते छोटो हातेर सो, मादो दंतो सो, बड़ो हातेर, बांग्ला ते सो, हिंदी ते पेट दंतो सो, सानताली ते बड़ो हातेर सो, सानताली ते छोटो हातेर सो, बांग्ला ते हो, हिंदी ते हो, सानताली ते बड़ो हातेर हो, सानताली ते छोटो हातेर हो, उनकागे एड़ो, बांग्ला ते एड़ो, हिंदी ते एड़ो, सानताली ते बड़ो हातेर हो, सानताली ते छोटो हातेर एड़ो, आदो डोड़ो हो, आदो रोड़ो हो कुंता डोड़ो हो, बांग्ला तेड़ो, हिंदी ते बड़ो बड़ो, सानताली ते बड़ो हातेर रोड़ो, सानताली ते छोटो हातेर डोड़ो, डोड़ो हो, मादो डोड़ो हो कना डोड़ो हो, लाते अंतुस तू जो, हिंदी ते यो, सानताली ते बड़ो हातेर यो, सानताली ते छोटो हातेर यो, खंडोत्तो, बांग्ला ते, हिंदी ते खंडोत्तो, सानताली ते बड़ो खंडोत्तो तो मादो छोटो हातेर ओं, हिंदी ते ओं, सानताली ते बड़ो हातेर ओं, सानताली ते छोटो हातेर ओं, मादो
ᱚ ᱠᱟᱱᱟ ᱚ हिंदी ते ओ सानताल ते बड़ो हातेर ओ सानताल ते छोटो हातेर ओ नोआ दो चंद्र बिंदु बांग्ला ते चंद्र बिंदु हिंदी ते चंद्र बिंदु और नोआ दो मुटुंडा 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 अनेक सा नोआ दो मुटुंडा नोआ हो मुटुंडा तृतीय खंड तो अनुस्वर विसर्ग चंद्र बिंदु विसर्ग चंद्र बिंदु ठीक है बुझो किदा पे तो बापे बुझो दड़े खान तो कमेंट करते पे बढ़ाए चाहिए ये वाले बुझो दड़े मनते इन खान आरो दोसार ते आरो नोआ गेबो एतोबा ठीक गया मा नितो दो नोंका गे तीन क्लास दो नोडे गेबोन जीरो हतड़ा ᱧᱟᱯᱟᱢ ᱟᱵᱚᱱ दोसार वीडियो रे मा सानाम को जोहार।